विधानसभा म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह वन विभाग के निविदा म गड़बड़ी के उठाइस मामला। कहिस, अनियमितता के मामला म जब अधिकारी दोषी पाए गए हे, त कब तक होही कार्यवाही? मंत्री अकबर कहिस, 37 म से 33 म पाए गए हे अनियमितता, होही कार्यवाही। मंत्री मोहम्मद अकबर ले संबंधित विभाग ल करीब 3000 करोड़ रुपया के अनुदान मांग होइस पारित। परिवहन विभाग ह अब तक 955 करोड़ के राजस्व करिस अर्जित। राज्य म वन के संरक्षण, संवर्धन अउ विकास म देहे गए विशेष जोर। भाजपा नेता नंद कुमार साय अउ आदिवासी समाज के नेता सोहन पोटाई के नेतृत्व म रायपुर म जुटिस सर्व आदिवासी समाज। 23 मांग ल लेके बोलिन हल्ला। विरोध प्रदर्शन के बाद विधानसभा घेरे निकलिस रैली, लेकिन जय स्तंभ चौक म ही रोक लिहिस पुलिस। गिरफ्तार आईपीएस जीपी सिंह ल हाईकोर्ट ले नइ मिलिस राहत। हाईकोर्ट के जस्टिस गौतम भादुड़ी निजी कारण के हवाला देत जीपी सिंह के याचिका ऊपर सुनवाई ले करिस मना। कोरोना महामारी से लड़े बर लइकन ल घलो अब मिल जाही सुरक्षा कवच। सरकार ह 12 से 14 बछर तक के लइकन ल कोरोना टीका लगाए के दिस मंजूरी। 16 मार्च ले होही वैक्सीनेशन शुरू। छत्तीसगढ़ म 13 लाख ले जादा हे लइका मन के संख्या। सूरजपुर के विश्रामपुर म स्थित बिजली विभाग के कार्यालय म फरवरी महीना म होए डकैती के मामला म 13 आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। घटना म प्रयोग करे गए हथियार समेत लगभग 23 लाख बरामद। अभी भी दू आरोपी हे फरार। बाइक म तीन सवारी जावत युवक मन ल रोके के दौरान आरक्षक द्वारा वायरलेस सेट से मारे के मामला म आरक्षक राजनारायण ध्रुव ल रायपुर एसएसपी करिस सस्पेंड। दरअसल, ड्यूटी के दौरान आरक्षक ह वायरलेस सेट से करे रहिस हमला, जेकर ले चालक के सिर म आए रहिस चोट। पुरी से काशी अउ इंडोनेशिया से इटली तक बिकही छत्तीसगढ़ के महिला स्व सहायता समूह के उत्पाद। दुर्ग जिला के सांकरा म बड़े पैमाना म हर्बल गुलाल अउ अष्टगंध के होवत हे उत्पाद। ये काम म लगे हे कुमकुम स्व सहायता समूह के 60 महिला। दुर्ग नंदनी पुलिस ह नंदनी शासकीय महाविद्यालय के तीन प्रोफेसर ल करिस गिरफ्तार। तीनों ऊपर महाविद्यालय के प्रभारी प्राचार्य डॉक्टर भुवनेश्वर नायक ल प्रताड़ित कर आत्महत्या बर मजबूर करे के हे आरोप। बता दन, कॉलेज के प्रभारी प्राचार्य ह 4 महीना पहिली लगाए रहिस फांसी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडिबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल।